जी हाँ, हमीरपुरिया सबसे बढ़िया। झूठ बोल रहा है, झूठ। के गुड मॉर्निंग। और हमारा राउरकेला डिनर के री तीसरा दिन और मोर भाई पूरा बड़ा जोर खुश है कहीं कि आज घर जाई, घर जाके सुती। और इन्हें कुछ गुड मॉर्निंग तो का जोहार, तो जोहार सबके गुड मॉर्निंग। जयसु बे जयसु। तो रौरे के नाम का है के? हमर रौरे के नाम है कि जयराज मुंडा। सब तो नहीं जानते रहा, जो जानते रहा वो भी जानते रहा। और जल्दी सबको बोल, जल्दी जल्दी उठा, 6 बजे जल्दी जल्दी उठा, हमें जाओ बिनती उनती करब, तो ओकर बाद का प्रोग्राम मन है ओके अटेंड करो, ओकर बाद डांस करो, ओकर बाद भात तात त्यान खाओ, फिर भागो। जल्दी डांस नहीं करो, मेन चीज के डांस तो बोल नहीं कि दादा कने डांस करब और सब अपन अपन पारी लगे, हर पारी में जाके रहते भाई। तो यहाँ पे टाइम हो रहा है, बहुत ही लेट हो चुका है, इसके लिए हम जल्दी जा रहे हैं। सुबह का 6 बज रहा है, सुबह का 6 बज रहा, फिर भी लेट हो गया, फिर भी लेट हो गया। तो ये जा रहे हैं, जल्दी आओ बोल के। उधर रसोई की तरफ, रसोई हमारे नाश्ते बन रहे हैं, उधर हम लोग हमारा खाना बन रहा है। दोनों अभी थोड़ी मिलेगा, मिल जाएंगे। फाइनली हम लोग पहुंच गए हैं, सब पहुंच चुके हैं। हमारे सब पहुंच चुके हैं, हम लोग की लेट हो गया। सब लेट में आए हमें। जितना भी वॉलंटियर्स और नॉमिनीज जल्दी से जल्दी स्टेज पर आओ। रौरे के इन्फॉर्मेशन जवाब रहे कि रौरे के 6 बजे से आगे पहुंचे रहे, फिर भी रौरे में लेट करो। वॉलंटियर्स और नॉमिनीज जहां भी यही जल्दी से जल्दी स्टेज पर आने की कोशिश करो। डेरी निशा सीधा जाए और तो रेखा ना देख तो ही नहीं। ए नोनी मां कहाँ जा? मैं देखा तेरे। और हमके पारोटी देवे वाले खाओ और घुगनी देवे वाले भी खाओ। हम चना खाने जा रहे हैं। में थे क्या? तो दोस्तों अभी हम लोग को बहुत ज़्यादा भूख लगा है, जिससे आपकी बहुत अच्छा था, हमको देख के बहुत अच्छा लगा, सुन के बहुत मज़ा आया। अभी हम लोग जाएंगे खाने के लिए। आप देख सकते हैं मेरा, हम लोग डांस किया। ये मेरा bro Jay Kullu, this is Elvin Kullu, this is Anupama. आज देखिए हम लोग खाना के डांस किए हैं, ये हमारे सबसे बेस्ट और सबसे कीमती इंसान है, जो कि बहुत ज़्यादा मेहनत करते हैं, हम लोग हमेशा सपोर्ट करते हैं। इनको भी लाइक करें और इनका फेसबुक ID, आप पर्सनल नंबर नहीं दे सकते, फेसबुक ID बता सकते हैं, उसको फॉलो करना, ठीक है। थाली चेंज हो गया, स्टील से पत्थरी में आ गया। तो सबूत के साथ है। वो अलग क्या है दादा, दादा के रिकॉर्ड ठीक नहीं लेके देखा। देखो ये देखो, हमको पैसा रिटर्न चाहिए भाई। देखो जिस दिन पहले आए थे उस दिन खाली डिनर दे दिया, उसके कल कुछ भी नहीं दिया, आज जो देगा देगा देखते हैं। इधर आने तो नहीं मिलेगा। ढेर मेहनत करा था, नाश्ता देता है। कौन पारिस दादा मन? बनेगढ़ पारिस, मुरुख सुंदर पारिस बढ़ से आया है। ये अच्छा है मेन्यू में आज बहुत बढ़िया पोहा और ब्रेड, दही ला लगे लोग है और ब्रेड है, ब्रेड भी है। उन्हें तनी देखा इन्हें मिर्ची भी है भीतर। ये दादा मन भी मुरुख मेहनत करत है। कौन पारिस दादा मन तोरे? बनेगढ़ पारिस। और हिने कौन पारिस? हमीरपुर। तोते तो पूरा बोलो से चिन्हू चीजे। बे कहाँ जगह थी? हमार चटई सुतक, लेकिन हमें जाती हमें एक फोटो उठाई जाती और दीदी भाई हमारे संगे सब कर ले सब फोटो खींचे जाती ना। फोटो हमार हमीरपुर पारिस पर से हमार फोटो सेरेमनी हुई है। फोटो खिंचाएंगे अभी, क्लिक करवाएंगे। ये है हमीरपुर पारिस। यहाँ पे सब है। बहुत हैवी है। बैठा एक जन उठाते। Like share subscribe bro, like share subscribe. Video कर रहे हैं। जी हाँ दोस्तों, तो फाइनली आज हम लोग का 3 दिन खत्म हो गया है। ये हमारा ग्रुप है, आप देख सकते हैं। हम लोग के साथ आए हुए थे। देखिए सबको थोड़ा हाय बोल देंगे। जी हाँ, हमीरपुरिया सबसे बढ़िया। झूठ बोल रहा है, झूठ। कौन सा नंबर? 1 नंबर। अरे खंबा है बीच में। जाते भात खाए हमार अलविन दादा कोई करबे भात बटे। तो चलब एखन हमें जा भात खाए लगिन। तो चलो आई हमार भाई मन भी आए और ब्रो मन भी आता है। हमारा ओरिजिनल ब्रो देखा कैमरा ते उधर के आवाज है। भैया भैया बिग फैन, भैया बिग फैन। ओके देखो फैन सब कितने सारे हैं। ओ कितने फैंस हैं। आए के लाख फैन गोटे। तो हमारे चैनल और हम लोगों का सब कुछ खत्म होते हुए सब अपना अपना सामान लेके निकल गए हैं। ज़्यादा मन ले ले आए भात खाना में लेके जाती स्टील देखा चमकता है। दादा का नाम उलसिनेक्का। कहाँ से? जोरावाल पारिस। दादा के जैसू करा एक बार जैसू। मिलब डांस में सब पारिस संगे नाचब हमें। हिंदे हिंदे हिंदे। अरे आज लंच में क्या है? अंडा। अंडा अंडा है, भापा अंडा। भापा अंडा है। और आधा 1 घंटा 4-5 घंटा निकला भी नहीं हमें भी। क्या है? खाना खा लो। बहुत मेहनत बहुत ही ज़्यादा हम लोगों को संभाल के रखा है। खाना टाइम पे मिला है। दीदी लोग आप लोग का नाम बता दीजिए। निकिता बारला। आपका? ग्रीष्मा सूर्य। भैया लोग का भी लोग, खाली दीदी लोग का मतलब। मेरा नाम है रोहित। खाली रोहित है बस बस। बुंडो मुंडा। का नाम है क्या? मींज भाई, मींज मींज कही देबे और चीज में आती है। कौन वाला पारिस? मींज के बोली बंदूक के गोली ढाई ढाई निकले, बुझले। कौन पारिस? मैं को भैया हमीरपुर पारिस के रखो मैं। अच्छा, यहाँ राउरकेला डिनरी में आके कैसन लागत है? बंडो मुंडा पारिस। राउरकेला डिनरी में आके तो भैया हम छोड़ा मन का लगी ना, का लगी ना जई ना तो चला साला जहाँ समझ गेली। तो लास्ट दिन है तो तोर मन का का सहयोग रही यहाँ, मतलब कैसन लगलक तोरा मन के? प्रोग्राम तो बहुत धूमधाम से, बहुत डिसिप्लिन से, बहुत बढ़िया होला। अच्छा। एंजॉयमेंट भी जे कारक जानलक उ करलक और जे नहीं जानलक उ भकुआ ऐसे बैठलक और घर गेलक, घरे भी जाके सुती, यहाँ भी बैठल जो जो न होला। और जो प्राइज मन लगला है किकर प्राइस लगलक तोरा मन के? प्राइज के हिसाब से मिलला कि ऐसे? प्राइज के हिसाब से का है, हाँ वैल्यूएबल कई रहे मन यूनिकनेस आइन रहे गालेंगे गारा टू पारिस में तो बहुत कुछ बात है के सब काहे जामू होले तो समय नहीं पूरी सांझी हुई जी। एखन नाचे भी है, एंजॉय भी करे खाए में हमरे के अंडा भी भेटा है। और खाए पे कि यहाँ बंडा मुंडा पारिस में कैसन मिलत है, ठीक मिलला कि नहीं? खाए को दोष नहीं देमु भैया, जोनो है के सब ठीक है, एखन दोष से कोनो फायदा ना के एखन का कहल रे मोर भाई, दोष से कोनो फायदा जे होला गेला रात गई बात नहीं कहल बोले के बात है। एंजॉय कर ली और एंजॉय करक भी है एखन और नाचे कहे नगड़ा में धूर धूर उड़ा देगा। चला सबके जय यीशु बोलो, जय यीशु। कौन से पारिस और कौन पारिस से तोरे मन? झिरपानी पारिस। और कैसन लगलक यहाँ आए के? और खाए पिए कैसन? अरे तोरे मन खा कि नहीं खा कि खात है कन भी तो कैस के चलावा? कैसन लगलक यहाँ आए के? और कौन पारिस से तोरे मन? हाँ मोर बहिन, मोर गोई, मोर डार्लिंग फनी जोनो भी कहा और कहा चली मतलब कौन पारिस से आहा। हमरे एक छोटा सा एक कॉम्प्लीमेंट्री वीडियो बना थी कि का लिखे लगलक वो हिसाब से। चलो मन के कोनो ओपिनियन ना यार ई मन हमरे खिजात हैं, ये मन के मजा छोड़ा मन के पूछले व्यू नहीं भेटी। यदि मन चाहते कि मोर भाई, मोर भाई, मोर भाई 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 अरे मोर भाई कैसन लगला कि यहाँ आए के तनिक देखो फुटेज तनिक भाई का एक अच्छा से कर दो यूट्यूब में आवी मोर भाई बुझले तो टेंशन ना लेगा। चलो गाय गाय कर तनिक देख यहाँ मोर बहिन मन के बैठ रहे चिमटी उमटी चिप दे की का भाई मन के यहाँ भाई मन हमार भात खात हैं। मतलब कौन पारिस से मोर भाई? कौन सा पारिस में? ए बाप रे होले भाई मन बहुत धूमधाम से करला, बहुत अच्छा धन्यवाद, वॉलंटियरिंग भी करला, बहुत खुश लगलक, धन्यवाद तबे। लेकिन आते राजा धूम बेसले मनावा वाला माल माल के ठीक है मोर भाई एक जन पकड़ो कैमरा या जयसु सब मन के जयसु। और काल के तोहरे के प्रोग्राम लगला कौन पारिस से है बतावा की? ओह नेक्स्ट टाइम तो जा रही है पिछला साल जा रही पूरा भाई मन एक के दिन कर प्रोग्राम बहुत धूमधाम बहुत कोनो खाटी बड़ी लगला की का लेके एंजॉय करला तो। हां नाम बता दो अपन अपन कोनो भी नाम ऐसने अब जरूरी नहीं कि असली नाम बता कर। अंजू। अंजू और तेरा मन का? रूपा। रूपा। हां ये रियल नेम है क्या? सब हैं यहां भले वीडियो कर दिल। तो कौन सा पारिस? कौन पारिस से आहा दीदी मन? बरसुआ पारिस है। अगले बार तो है जा का है हमें के एखन ही ने तोहरे मन के कन देखभाल करे होले कैसन लगलक तोहरे मन के तनी गुन जाने के चाहती एक ठो कॉम्प्लीमेंट्री वीडियो कहि के। थिम्बा थिम्बा मजा गी। थिम्बा थिम्बा मजा गी। ठीक है बहुत धन्यवाद बेस ले जाबा और यही करबा जाए के निंदा के नहीं परबा होले साथ मेरे दे मन तनी गुन लाजात है तनी बेस ले जूम करू बता दो कौन पारिस से? जोरावर। अगले बार वही टीम तो जाए। और कैसन लगलक यहाँ आए के? बेस लगलक कि मजा अलग कि पूरा खतरा लगलक? पूरा खतरा। और कोनो दुई शब्द कहे के परवा होले कही देवा आधार मान लेके ना कहबा 2 घंटा दुई शब्द माने 2 मिनट कहबा। अरे यही से बार अलग अलग नहीं देख। अरे ये मन तो लाजात है। और दीदी मन कैसन यहाँ लगलक बतावा आए के? काल के खुश लागत कि दुख लागत कि कोनो तकलीफ दे हमें यहाँ आए के तोर मन आ तो कौन सा पारिस से का बतावा? ये हंगड़ा जोराबल पारिस तो जोरे से पर नाचे ना लेकिन आज का होला सही में मोर भाई काम मोर बहिन है के एक्चुअली ये मोर बहिन है। अच्छा ठीक है नाच के जाबा मोर बहिन है के और का कहूं भले के बेस्ट सोना देखा मोर बहिन के और बेस्ट सोना मिलबा होला मैं ओकर हाथ ऊपर ऊपर दी देमु उतना टेंशन ना लगा जिम्मा दे दो पूरा होला के आबा एकर पासे पासे एकर पासे मैं भेजू देखा मुत लुका तीसरे एकर नाम माधुरी के अलग तो टाइटल बताओ फिरकी है के भले मुड़ा मुड़ा खड़िया किसान से भी आबा होला आबा। दिल आदमी आशा है। हमें राजी है पहले। मैं राजी तो और ई का कही ठीक है। एखन जइल हमें और नेक्स्ट पारिस बटे सब मन के ओपिनियन पूछे तनी गिजिड़ गिजिड़ का। चला आवा कैमरामैन हमार संगे आगे आगे। जय जीसू जय जीसू। कौन पारिस? कांटा पाली। छोटका वीडियो बनाती बोले उसने हंसी मजाक के कही के ने खींचा था कि नहीं था कि उसने भी बोले पारिस तो कांटा पाली पारिस कहला नहीं बोले का, लेकिन लगलक तोहरे प्रोग्राम में अटेंड कर के एक नंबर भाई तो ज्यादा खुश है। हाँ। के बैठा ना कि भाई कोई मन तो पाछे पाछे भागा था लग खिंचाता है हमरे के मुक्के नहीं बैठा इतने। और यहाँ आके कैसन लगला कि डिनरी में राउरकेला डिनरी बेस लगला कि अच्छा लगला? बहुत अच्छा लगला। अच्छा एखन ई बटे मुरुक देखो था ई बटे चला ई बटे ए भागा नहीं रहा तोरे मुरुक देखत रहा एखन तोरे के नहीं छोड़ब हमें इने से। और कौन पारी से तोरे मन? कांटा पाली कांटा पाली रहा रहा ना जावा कांटा पाली। चले भाई आगे चले जाते एंजॉय करें। चला एक नंबर सब कैसा लगला क्या आएगा? बहुत अच्छा लगला, पूरा भी लगला। का चीज पूरा लगला? पूरा ही लगन लगा थी कि जल्दी बंद हो जाते हैं। हाँ जल्दी बंद हो जाते हैं, लोग मन बिछड़ जाते खान इतना यहाँ रहे सब पूरा लगा। देख के कहूँ बुरा लगला। अच्छा का चीज लगला बताओ? अच्छा का चीज लगला? बंडा मुंडा में का अच्छा लगला? बिरयानी करके बंडा मुंडा में छोड़ी मन अच्छा छोड़ी मन अच्छा लगला। ये तो है। नेक्स्ट ईयर बरसवा पारिस में भेंट होते हैं। ठीक बाय बाय बाय। जाते जाते तनी पानी हम लोग हमीरपुर पारिस से और आप लोग से जल्द मिलने हैं। ओहो तो पास से अभी पैदल चले क्या साथ में? आप लोगों के साथ चले क्या साथ में? क्रिकेट में संगे जाते हुए क्रिकेट में जीत के जाही हमें एखन हमर पूरा सब चीज खत्म। जीके वीडियो में पहला मैच में पहला ये बेच देली रिटर्न पहला मैच में पहला कुछ भी चला एखन हमें जाती धीरे धीरे धूप में। अरे मुझे कहे मस्त कहा बोले छोड़ लेकिन कहे अब तोरे कहा अभी हो गया सब खत्म। तो हम लोग कौन का हमीरपुरिया कुछ बोलेंगे आप लोग? हे लवली कपल्स कुछ बोलेंगे आप लोग? और कन बाहर निकल जाए और बाहर भी इतना भीड़। इसको वेदव्यास मेला में मेला लगा हुआ है। कौन सा चैनल भाई? कुल्लू ऑफिशियल। कुल्लू ऑफिशियल। और इन्हें रोजरी मान बेटा थे कि को किने काहे होले आ जाओ एखने बोडा मुंडा वाला मान। तोरे मान हमें घर से आई और हमारे घर है पहाड़ ऊपर हमारे गिरजा है हमीरपुर और आगे बढ़ो। सबको टाटा करते हुए जाओ, टाटा करते हुए। अरे टाटा तो करा ही बटे। कमला और रखे बिमला और कमला तो के डिनरिया के कैसे लगला? अरे बोलो क्या हो गया? कमला बिमला और शिमला संगे हैं लेकिन कोनो नहीं कहा था इमन सब्जी लेते जाओ इमन के लेके हम लोगों का टेम्पू आ गया है और हम लोग घर जाने के लिए रेडी। तो आप लोग ये पूरा वीडियो देखेंगे और हमारे चैनल को लाइक शेयर और सब्सक्राइब। फाइन लगेगा आओ आसेम रुक गाड़ी आगे नहीं जाएगा। जा रहे हैं लोग और ये लोग जाने के लिए रेडी हो गया है। और सुधा। मैं तो भाग जाऊंगा, तुम अपनी सुधा दी ये देखिए पूरा गाड़ी में बैठ के घर जाने के लिए पूरा तैयार। सुधाकर चैनल के लाइक शेयर और सब्सक्राइब जरूर करवा। तो एक दूटो गरियावा भी okay. Bye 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 करो, bye guys, bye guys. हाय सोमन के जयसू और हमें पहुंच गई घर दिनेरी बट से। फोन का चार्ज खत्म हो जाए, जस्ट पहुंच रहा बा। थोड़ा फोन का चार्ज खत्म हो जाए ऐसे, लेकिन ऐसे दिखाते हैं ऐसे, लेकिन अंधार प्लस भी नहीं चलते, अंधार भी हो जाए, अंधार भी हो जाए, प्लस टाटा।